भोले बाबा डमरुआ बजाई गईले, भोले बाबा डमरुआ बजाई गईले, शिव गुरु डमरुआ पहिला डमरुआ पर्वतवा पर बाजे, पहिला डमरुआ पर्वतवा पे बाज, कैलाशपति नमवा धराई गईले, भोले बाबा डमरुआ बजाई गईले, भोले बाबा डमरुआ। दूसरा डमरुआ गोरखपुर में बाजे, दूसरा डमरुआ गोरखपुर में बाजे, गोरखनाथ नमवा धराई गईले, भोले बाबा डमरुआ बजाई गईले, शिव गुरु डमरुआ। तीसरा डमरुआ बरहलगंज में बाजे, तीसरा बरहलगंज में बाजे, मुक्तिपद नमवा धराई गईले, भोले बाबा डमरुआ बजाई गईले, शिव गुरु डमरुआ। चौथा डमरुआ रुदलपुरवा में बाजे, चौथा डमरुआ रुदलपुरवा में बाजे, दूधनाथ नमवा धराई गईले, भोले बाबा डमरुआ बजाई गईले, शिव गुरु डमरुआ। पांचवा डमरुआ शिव चर्चा में बाजे, पांचवा शिव चर्चा में बाजे, शिव गुरु नमवा धराई गईले, भोले बाबा डमरुआ बजाई गईले, शिव गुरु डमरुआ बजाई गईले।